पूजन विधि के बरसी आगमन काल के तीसरा एतवार दिसंबर महीना के 15 तारीख 2024 सुसमाचार पाठ संत लूकस के लिखल अध्याय 3 वचन संख्या 10 से 18। एखन सुसमाचार पाठ के सुनाब। आदमी मन जोहन बपतिस्ता के पूछत रहाई तो हमरे के का करे चाहिए। वो मन के जवाब देवत रहे, जकर ठिन दुई ठू झूला है से गोटे के उके दे देवक जकर ठिन नाखे, और जकर ठिन खाना है से हो स्नेह करो। मालगुजारी गया मन हो स्नान लेगत रहाई और जोहन के ई पूछत रहा, ये गुरु हमरे के का करे चाहिए। वो मन के कहत रहे, तोहर लगिन जितना डहरल जाहे सेकर शायद का ना मांगबा। सिपाही मन हो के पूछत रहाई और हमरे के का करे चाहिए। वो मन के कहत रहे, लूटा लूटी ना करबा, झूठ दोष ना लगावा और अपन तनखा से खुश रहबा। आदमी मन के दिलचस्पी बढ़ते जात रहे और सबे जोहन के बारे माने मन सोचत रहा कि कहो यह कोनो तो ख्रिस्त ना लगे। से लगिन जोहन सबे मन के कहला, मोय तो तोहरे मन के पानी से स्नान देवात हूँ, मगर एक जन अवैया है जे मोर से बगरा जोरगार है के मोय उकर जूता केर फीता छोरे केर हो लायक ना खो। वो तोहरे मन के पवित्र आत्मा और आग से स्नान देवाए। वो अपन हाथ में अपन सूप धैर चुई खाए, जकर से वो अपन खेरियान वसाई के सफा करबाएं और अपन गोहम के अपन रसवा में जमा करबाएं, मगर पिलई के कहियो नी निझैया आग में पोड़ाबाएं। ई रकम के ढेर से दूसरा उपदेश मन से जोहन आदमी मन के सुसमाचार सुनात रहाएं। प्रभु का सुसमाचार। ये ख्रिस्त तेरी स्तुति हो। सुसमाचार पाठ के संदेश संदेश देवैया है कौमॉय फादर फ्रेडरिक संतुमायर SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय ये है कि आगमन काल में जोहन बपतिस्ता के उपदेश ऊपर ध्यान दे के हमरे अपने के पूछा यीशु के अपन दिल में स्वागत करे लगिन अपन अपन जीवन के परिस्थिति और बुलाहट के अनुसार हमरे हरेक जन के का करे चाहिए, का करे चाहिए। छोटका रूप में कहबो होले आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय है कि यीशु के नया तौर से स्वागत करे लगिन मौके का करे चाहिए। ख्रीस्त में प्यारे भाई और बहन मन, आज के सुसमाचार पाठ के पहला भाग में हमरे मन सुनली कि जॉर्डन नदी में पछतावा के स्नान लेजेक लगिन संत जोहन बपतिस्ता ठिन रकम रकम के आदमी मन आवत रहाए। आज देवल पाठ में 3 रकम के आदमी मन के बारे लिखा है। पहला साधारण आदमी मन के भीड़ यानी आम जनता पब्लिक, और दूसरा है कि माल गुजारी उघैया मन जे मन के नाकेदार कहन, और तीसरा है काई सिपाही मान सैनिक मान। तीनों रकम के आदमी मान जोहन बपतिस्ता के एक के टू सवाल गोट के सवाल पूछलाए। पछतावा चाहे मन फिराव लगिन हमरे के का करे चाहिए, का करे चाहिए। ईगो लूकास अध्याय 3 वचन संख्या 10, 12 और 14 में रिपीट करल जाहे। जोहन बपतिस्ता जे मन उकर ठिन आई रहाई से मन के अलग अलग परिस्थिति काम धंधा और बुलाहट अनुसार अलग अलग सलाह और उपदेश देलक। वो आदमी मन के सलाह देलक कि पछतावा और मनफिराव के साबूती के खाली गोइट और चर्चा से एकला नहीं देखा चाहिए, मगर अपन अपन काम धंधा जीवन के परिस्थिति और कर्तव्य काम में नया मोड़ लाने द्वारा इकर हमर काम और व्यवहार से पता चली हमार पछतावा सही पछतावा है के कि खाली देखावा के पछतावा। जोहन बपतिस्ता के उपदेश और परामर्श पर ध्यान दे के आगमन काल में हमरे हर एक जन के हों यह सवाल अपने के पूछे चाहिए। जन्म परब मनाए समय मौके अपन दिल में और परिवार में प्रभु यीशु के नया तौर से स्वागत करे लगे। मोर जीवन के परिस्थिति, काम धंधा और बुलाहट के बीच का करे चाहिए, का करे चाहिए। जे कन अलग अलग काम धंधा और परिस्थिति के आदमी मन गोठ के सवाल यानी हमरे के का करे चाहिए पूछलाए, से खान अपन जवाब में वो मन के जोहन बपतिस्ता नी कहलाए कि विनती करा, नवीना करा, 9 दिन के गिरजा जावा इत्यादि, ये सब के करे चाहिए कही के सोभे मन तो जाने। जोहन बताला कि इकर अलावा और का काम करे चाहिए। वो करकिन आवाल तीनों दल के आदमी मन के अपन पूर्ण मनोभाव और चाल चलन के बदली करके अपन मन फिराव के साबुत देवे के लगिन सलाह दिलाएं। अध्याय 3 बचा संख्या 11 से 14 तक लिखा है। वह नियर हमरे के हों जन्म पर्व के तैयारी के अवसर में जोहन बपतिस्ता हमारे जीवन के अलग अलग स्थिति में अपन अपन काम धंधा और कर्तव्य काम के बीच उल्टा सीधा और गलत मनोभाव, गलत चाल व्यवहार और गलत मनोभाव और गलत चाल व्यवहार के परिवर्तन करे चाहिए और हमार जियक ढंग के जांचक चाहिए और उके बदली करे चाहिए। और बदली करे लगिन जोहन बपतिस्ता न्योता देवेल अपन अपन परिस्थिति, अपन गलत मनोभाव और चाल व्यवहार के अपन अपन परिस्थिति में अपन गलत मनोभाव और चाल व्यवहार के बदली करे लगिन अपने के पूछे चाहिए, मौके का करे चाहिए। वो हमरे के दिल जांच करके देखे कहें कि अपन अपन परिस्थिति में हमार काम और व्यवहार ख्रीस्त के सिखाल प्रेम, भाईचारा, ईमानदारी, न्याय और सच्चाई के धारा के विरुद्ध जायल की। जोहन बपतिस्ता 3 किस्म के आदमी मन के नमूना देवेन। ये नमूना के एखन के सोब परिस्थिति और काम धंधा चाहे कोनो बुलाहट के आदमी मन लगिन लागू करे पारिल। पहला, जोहन बपतिस्ता भीड़ के आदमी मान यानी जनता, आम जनता के कहलाक जकर ठिन दुईट झूला है से गोटे के उके दे देवो जकर ठिन नाखे एकठुन नाखे और जकर ठिन खाना है से वो स्नेह करो। वचन संख्या 11 में इकर माने अपन लुगा फटा और खाना पीना के जे मन टिन ई चीज मन नाखे से मन संगे भाग करे के सलाह देलाइन। हमर दुनिया में धनी और गरीब मन के बीच बहुत अंतर आहे। कौन कौन देश में छुआ मन भूखे मोरेन हले, कौन कौन धनी देश में बड़ बड़ भोजी और पार्टी बेरा खाना पीना के खाएक नहीं पारेन और ओके फेंक देवन, बर्बाद करें। हमार परिवार मन में छुआ मन के संख्या जैसन जैसन घटते जायल थैसन थैसन वोमन बगरा स्वार्थी और लोभी होते जाए। ई लगिन कि अपन चीज वस्तु जैसन की खिलौना, चॉकलेट, रोटी पिठा और बाकी खाई पे चीज मन के भाग बटा करे लगिन। एक जन से ज़्यादा भैया बहन ना खाएं। हमार घर में जे चीज मन जैसन की लुगा फटा के व्यवहार नहीं करिल, उके अलमारी में बरस बरस रखिल कि जे मन टिन नाखे से मन के निकलाई के देविल। आगमन काल में भाग बटा के गुण बढ़ाए लगिन हमरे मन खा कराथी, कारण कि ईश्वर आदमी बाई के हमार संगे अपन पूरा जीवन के भाग कर लाए तो हमरे का लगिन सब को अपन लगिन है राखिल। दूसरा बात, जोहन बपतिस्ता माल गुजारी उगैया मन के कहत रहे तोहार लगिन जितना ठहरल जाए सेक्कर से अधका ना मांगवा। अध्याय 3 वचन संख्या 13 में आए। इकर माने बागर लोभी होई के बेईमानी ढंग से और धमका चमका कर के डरवाई डरवाई के और अन्याय शोषण से पैसा ना कमावा। माल गुजारी उगैया मन अपन जैत बंधु मन से दुगुना माल गुजारी असूल करके खाली आधा के सरकार के खजाना में बाहर देवत रहा है। एखन के युग में सरकारी और कलीसिया में, अखन के युग में सरकारी और बेसरकारी दफ्तर में काम करैया करैया मन, राजनीति के नेता मन, समाज और कलीसिया में कोनो अगुवाई करैया मन, माने कलीसिया के नेता मन, जाइत के राजा मन, चाहे जे मन के सामूहिक पैसा पब्लिक फंड आदाय करे और रखे के भार देवल जायल से मन माल गुजारी उगैया मन के दर्जा में आवे ना। इसन आदमी मन के पब्लिक पैसा के खाएक, झूठ मूठ के बिल यानी ये सब खाता बनाएक, घूस लेजेक, अपन अधिकार के दुर्व्यवहार करेक, धमकाई के पैसा चाहे दूसरा दंड भरवाएक, अन्याय करेक और मानव अधिकार के लुटे के परीक्षा बाकी मन से ज्यादा होवेल। मैं नहीं कहता हूँ कि वो मन ये सब गलत काम करें, मगर वो मन के ये लाइन में परीक्षा ज्यादा होवेल, कारण कि वो मन हेड देखाई, अधिकारी देखाई, वो मन के हाथ में और वो मन के अंडर में सब कोनो आए। योहन बपतिस्ता ईसन परीक्षा में नी फंसे और ईसन चाल के छोड़े के सलाह देवेन, तब हमार दिल में यीशु के जन्म नया तौर से होगी। तीसरा, योहन बपतिस्ता सिपाही मन के कहें लूटा लूटी ना करबा, झूठ दोष ना देवा और अपन तनख्वाह से खुश रहबा। वचन संख्या 14 में, वचन संख्या 14 में लिखल है। यखन के युग में पुलिस मान, सेना दल, मिलिट्री, सरकारी बाबू मान और जैत समाज कलीसिया के अगुआ मन इस दर्जा में आवेन। योहन बपतिस्ता ईसन मन के सलाह देवेन के लुटा लुटी करे, धमका चमका करे और बदला घुराए, झूठा दोष लगाए, एक तरफा विचार करे, अन्याय और पक्षपात के विचार करे के चाल के छोड़ देबा और छोड़ देबा वाले मुक्तिदाता के आगमन होई। योहन बपतिस्ता के अनुसार यीशु के हमार दिल में स्वागत करे लगिन, पछतावा करे के माने ई ना लगे खाली पछतावा के विनती करे, चाहे अपन बीतल जीवन के पाप दोष लगिन दुखित होए। इकर अलावा अपन अपन काम धंधा और कर्तव्य काम करे बेरा करल गलत काम, खराब व्यवहार चाहे पाप दोष के सुधराएक और लापरवाही के घाटी के पूरा करे चाहिए। सेकर से जन्म परब केर आगे हमरे हरेक जन के पूछे चाहिए, ये क्रिस्तिया आयो चाहे आबा, ये एक बेटा चाहे बेटी, ये एक विद्यार्थी, डॉक्टर चाहे नर्स, मास्टर चाहे मास्टरिन, पंच चाहे प्रचारक, अगुआ चाहे अगुआदारिन, एक पैरिश काउंसिल और बाकी कमेटी के मेंबर, एक पुरोहित चाहे धर्म समाजी भाई बहन होवे के चलते बेस क्रिस्तिया जीवन जियक लगिन और अपन बुलाहट के समर्पित ढंग से जियक लगिन मौके का करे चाहिए, का करे चाहिए। आज हमरे हरेक जन अपने के पूछा मोर जीवन के परिस्थिति, कर्तव्य काम और रहन सहन में कौन कमजोरी और लापरवाही ज्यादा दिसेल, उके सुधरायक लगिन का उपाय करबो, कौन कमजोरी ज्यादा दिसेल। आज के सुसमाचार के दूसरा भाग में अध्याय 3 वचन संख्या 15 से 18 में संत लूका योहन बपतिस्ता के नम्रता और व्यक्तिगत नमूना ऊपरे जोर देवेन। वोकर नम्रता दुई ठू प्रकार के रहे। पहला, आदमी मन के अपन बटे खींच के अपन नाम कमाए के विचार छोड़ के अपन से बगरा जोरदार व्यक्ति बटे उमन के ध्यान आकर्षित करे और आकर्षित करत रहे और अवैया मसीह के जूता के फीता छोरे को मोय लायक नाखों कहत रहे, वचन संख्या 16 अनुसार। दूसरा बात, वो कहत रहे कि मोय तो तोहरे मन के पानी से स्नान देवन, मगर अवैया मसीह के स्नान बगरा ऊंचा दर्जा के रहे के वो तोहरे मन के पवित्र आत्मा और आग से स्नान देवाएं, ईसन कहत रहे, वचन संख्या 16 अनुसार। ख्रीस्त के अपन दिल में स्वागत करे लगिन योहन बपतिस्ता के नमूना धैर्य के नम्रता से अपन असहायता, बेपाया हालत, नालायकता और कमजोरी के स्वीकार करे चाहिए। कभी कभी हमरे अपन उपदेश चाहे शिक्षा में आदमी मन के जोहन लेके यीशु बटे आकर्षित करे के बदली अपन बटे चाहे अपन नाम के गुणगान करे बटे आकर्षित करे। एक एक बेर मोर बिना कैसन चली, मोर बिना कैसन चलाबाइन देखा देखबो कहिल। ख्रीस्त केर आगमन लगिन ईसन विचार से अपने के शुद्ध होई के यीशु के ग्रहण करे लगिन अपन अयोग्यता के स्वीकार करे एकदम जरूरी है। काराथी की जौन बपतिस्ता केर शिक्षा अनुसार हमरे के ना खाली पानी से मगर पवित्र आत्मा और आइग से स्नान लीजे चाहिए। वचन संख्या 16 अनुसार आइग सफा और शुद्ध करे के प्रतीक है कि ये लगिन के पेंतेकोस्ट परब दिन पवित्र आत्मा आइग के जीव के रूप धारण करके प्रेरित मानव पर उतर रहा है। प्रेरित चरित अध्याय 2 वचन संख्या 2 और 3 के अनुसार जे लेखे लोहा चीज के आइग में गरम करके उकर जांग और कचरा के सफा करल जाए और नया नया आकार और रूप देवल जाए से लेके हमार दिल में हो पवित्र आत्मा प्रेम के आइग सुलगाई देवेन, जेकर से हमरे नया रूप धारण करे पारिल। आगमन काल में हमरे पवित्र आत्मा के वरदान मांगब, जेकर से कि वो आई के हमारी ये अशुद्ध और अपवित्र जीवन के अपन प्यार के आइग से शुद्ध करके हमरे के नया रूप देव, जेकर से हमरे मुक्तिदाता ख्रीस्त के शुद्ध मन से शुद्ध दिल से स्वागत करे पारब। योहन बपतिस्ता अपन उपदेश में कहलन कि अवैया शक्तिशाली मसीह अपन गोहोम के अपन रसुआ में जमा कई रहे, मगर पिलई के कहियो नी झैया आइग में पड़ा माई। वचन संख्या 17 अनुसार हमरे पिलई गोहम लेके आही। आगमन समय में अपन में जे कोनो पिलई है माने स्वार्थपन और घमंड के पोठ गोहम सच्चा प्रेम और नम्रता में बदली करे का उपाय खराब। बेस पछतावा और पाप स्वीकार द्वारा पाप स्वार्थ घमंड अन्यायी बेईमानी के कचरा के वसाई के सफा करब, पिलई के फोड़ाई देवब और यीशु के मूल्य मान के ओकर सुसमाचार के गुण मान के अपन दिल के रसवा में जमा करब। बिनती, आओ यीशु जल्दी आओ, मोर दिल रूपी रसवा में बसा करू, रावरे के मोर दिल में स्वागत करे खोजों, अपन पवित्र आत्मा के शक्ति के मोर में बरसाऊ, जेकर से कि जे कोनो पीले आहे उके पोट गोहम में मोय बदलाय परबो। आमेन।